ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के आने-आने जगह सड़क दुर्घटना म सात लोगन के मौत, दू झन गंभीर रूप ले घायल। स्कूल शिक्षा विभाग ह गर्मी छुट्टी म प्रदेश भर म समर कैंप के करत हे आयोजन। लइका मन ल खेल-खेल म दे जावत हे साक्षरता अउ संख्या ज्ञान। अउ प्रदेश म भारी गर्मी के बीच काली हवा गरेर के संग एक दू जगह म थोरकुन बरसा अउ गरज चमक के संग गाज गिरे के संभावना। अब समाचार विस्तार ले। बेमेतरा जिला के सोड़ गांव म होए सड़क हादसा म महतारी बेटा के मौत होगे। बताय जावत हे कि धान लुए बर ट्रैक्टर म सवार होके जावत रिहिन। इही बेरा ट्रैक्टर ट्राली ह इंजन ले अलग होके नहर म जाके गिर गे, जेखर ले उंकर मौत हो गिस। उहें, रायगढ़ जिला के लैलूंगा थाना इलाका म फटफटी सवार तीन झन युवक दुर्घटना के शिकार हो गिन। हादसा म तीनों झन युवक के मउका म मउत हो गिस। बताय जावत हे कि कर्राहन गांव के तीर तेज रफ्तार फटफटी के रूख ले टकराय के सेती हादसा होइस। उहें, बिलासपुर अउ कोरबा के बीच राष्ट्रीय राजमार्ग म रतनपुर के तीर एक ठन तेज रफ्तार गाड़ी ह आने गाड़ी ले टकरा गे। हादसा के बेरा गाड़ी म छह लोगन सवार रिहिन हे, जेमा एक झन के मउका म मउत हो गिस। उहें, सबो घायल मन के इलाज जारी हे। एती कोंडागांव जिला के दहीकोंगा के तीर एक ठन ट्रक ह फटफटी ल अपन चपेट म ले लिस। ये घटना म फटफटी सवार के मउकच म मउत होगे। उहें, ओखर दू झन लइका घायल हो गिन। घटना के बाद पुलिस ह ट्रक चलइया ल गिरफ्तार कर लिस। राजधानी रईपुर के उरकुरा स्टेशन के तीर आज बिहनिया शालीमार लोकमान्य तिलक एक्सप्रेस दुर्घटनाग्रस्त होगे। उरकुरा स्टेशन ले गुजरत बेरा एक्सप्रेस के एसी कोच ऊपर खंभा गिर गे। ये हादसा म दू झन यात्री मन गंभीर रूप ले घायल हो गिन। उहें, आने यात्री मन ल थोरकुन लागे हे। उहें, खंभा हटाए म करीबन 1 घंटा के बेरा लागिस। ओखर बाद रेलगाड़ी ल रवाना करे गिस। रईपुर रेलवे स्टेशन पहुंच के बाद घायल यात्री मन ल अस्पताल पहुंचाए गिस। एती घटना के सूचना मिलतेच रायपुर रेल मंडल प्रबंधक संजीव कुमार समेत आने अधिकारी मउका म पहुंचिन। फिलहाल हादसा के जांच करे जावत हे। इही बीच रेलवे प्रबंधन ह तीन बिंदु ऊपर स्पष्टीकरण जारी करे हे, जेमा रेलवे ह बतइस कि जउन खंभा एसी कोच ऊपर गिरे रिहिस, ओहा रेलवे के नइ रिहिस। ओला छत्तीसगढ़ राज्य विद्युत बोर्ड के डहार ले अवैध रूप ले लगाए गे रिहिस हे, जेमा सुरक्षा के ध्यान नइ राखे गिस। रेलवे ह बतइस कि सबो झन घायल मन सुरक्षित हें। कोरबा जिला के बुंदेली गांव म कुआं के सफाई करे बर उतरे रिहिन दू झन युवक बेहोश हो गिन। घटना के बाद तीर तखार के लोगन मन पुलिस ल एकर सूचना दीन, जेखर बाद मउका म नगर सेना के रेस्क्यू टीम पहुंचिस अउ दूनों युवक ल कुआं ले बाहिर निकालिस, जेमा ले एक झन के मउत होगे। उहें, दूसर युवक के इलाज चलत हे। बताय जावत हे कि कुआं म जहरीला गैस के सेती युवक के मउत होइस हे। पुलिस ह ये घटना के जांच करत हे। काली राजभवन म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले राउंड टेबल इंडिया संस्था के प्रतिनिधि मन भेंट करिन। ए बेरा ओमन राज्यपाल ल संस्था के कारज ले अवगत कराइन हे। ओमन राज्यपाल ल बतइन कि राउंड टेबल इंडिया संस्था जम्मो देश भर म पढ़ई ले दुरिहा लइका मन के शिक्षा ल बढ़िया बनाए खातिर कारज करत हे। संस्था ह जम्मो देश म लइका मन बर 9000 ले जादा क्लासरूम बनाए हे। एखर अलावा खेल मैदान घलो बनाए गे हे। उहें, छत्तीसगढ़ के 50 ले जादा स्कूल मन म घलो करीबन 250 क्लासरूम तैयार करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। बाढ़े गर्मी ल देखत रईपुर रेल मंडल के आने-आने स्टेशन म ठंडा पानी के मुफत म व्यवस्था करे गे हे। इही कड़ी म डब्ल्यूआरएस कॉलोनी रेलवे स्टेशन म भारत स्काउट गाइड कोति ले यात्री मन ल गर्मी ले बचाए खातिर ठंडा पानी पियाए जावत हे। डब्ल्यूआरएस स्टेशन म ये सेवा कार्य ह गर्मी भर चालू रही। एमा भारत स्काउट गाइड दल के प्रशिक्षक मन घलो मदद करत हें। सक्ती जिला के अकलसरा गांव म अवैध राखड़ डंप के शिकायत ऊपर प्रशासन ह कार्रवाई करिस। ये मामला म अवैध राखड़ डंप करत दू ठन गाड़ी ल घलो जब्त करे गे हे। बता दन कि राखड़ ले समस्या होय के बाद परेशान ग्रामीण मन घेरी-बेरी कलेक्टर ले शिकायत करत रिहिन, जेखर बाद कलेक्टर अमृत विकास तोपनो ह तहसीलदार ल जांच के निर्देश दे रिहिस। मोहला मानपुर जिला के कलेक्टर एस जयवर्धन के निर्देश म कृषि विभाग ह भारी मात्रा म अवैध जैविक खाद ल जब्त करे हे। विभाग के अधिकारी मन ग्राम हर्रा टोला म ट्रक ले 243 कुंटल अवैध जैविक खाद बरामद करिन हे। उहें, ग्राम मेटेपार के व्यावसायिक भवन म घलो अवैध रूप ले भंडारण ऊपर छापामार कार्रवाई करे गिस। स्कूल शिक्षा विभाग डहर ले गर्मी छुट्टी म प्रदेश भर म समर कैंप के आयोजन करे जावत हे। विभाग के सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेशी के निर्देश म बस्तर, दुरूग, रईपुर, बिलासपुर अउ सरगुजा संभाग म खेल-खेल म लइका मन ल साक्षरता अउ संख्या ज्ञान सिखाए जावत हे। एखर माध्यम ले spoken English, calligraphy, science model, handicraft, yoga अउ ध्यान, पेंटिंग, बांसुरी वादन, नाच गाना, कठपुतली, मेहंदी, शतरंज, वॉलीबॉल, खो-खो, फुटबॉल अउ कराटा समेत आने-आने विधा ल शामिल करे गे हे। एखर आयोजन बिहनिया 7 बजे ले 9:30 बजे तक करे जाथे। बता दन कि समर कैंप के उद्देश्य लइका मन ल मनोरंजन के संगे संग प्रतिभा ल उभारना अउ उंखर आत्मविश्वास ल बढ़ाना हे। देश भर म आज ले बालिका सशक्तिकरण अभियान शुरू हो गे हे। इही कड़ी म भिलई के एनएसपीसीएल संस्थान म घलो ये अभियान के शुरुआत करे गिस। एनटीपीसी के क्षेत्रीय कार्यकारी निदेशक सी शिवकुमार ह ये अभियान के उद्घाटन करिन। कार्यक्रम के अध्यक्षता एनएसपीएल के महाप्रबंधक सोमनाथ चट्टोपाध्याय ह करिन। ये मौका म बालिकाएं सक्षम राष्ट्र उत्तम शीर्षक ले तैयार करे गे स्मारिका के विमोचन घलो करे गिस। ये अभियान के तहत चुने गे आने-आने गांव के छह ठन स्कूल के 42 झन नोनी लइका मन ल शिक्षा, कंप्यूटर विज्ञान, शारीरिक शिक्षा, योगा, कला अउ शिल्प के प्रशिक्षण दे जाही, जउन ह एक महीना तक चलही। छत्तीसगढ़ के पक्षी विशेषज्ञ मन जीएसएम अउ जीपीएस लगे प्रवासी पक्षी व्हिमब्रेल के फोटो खींच के राखिन हे। अइसन पहली घांव हे, जब बेमेतरा के गिधवा परसदा म जीएसएम अउ जीपीएस लगे प्रवासी पक्षी के जानकारी राखे गिस हे। व्हिमब्रेल एक प्रवासी पक्षी हे, जउन करीबन 4 ले 6 हजार किलोमीटर के दूरिहा ले छत्तीसगढ़ अमरे हे। व्हिमब्रेल के संरक्षण बर कतकोन उदिम करे जावत हे। सैटेलाइट टैगिंग अउ जीएसएम, जीपीएस के मदद ले व्हिमब्रेल के प्रवास अउ पैटर्न ल सरलग ट्रैक करे जावत हे। ए कारज म डॉक्टर हिमांशु गुप्ता, जागेश्वर वर्मा अउ अविनाश भोई शामिल हे। प्रदेश भर म भारी गर्मी के बीच कोनो-कोनो जगह बरसा होवत हे। मौसम विभाग के अनुसार काली एक दू जगह म थोरकुन बरसा अउ गरज चमक के संग छींटा परही। उहें, कुछ जगह म हवा गरेर अउ गाज गिरे के घलो संभावना हे। मौसम विभाग के अनुसार उत्तर पश्चिम उत्तर प्रदेश ले उत्तर बांग्लादेश तक एक ठन द्रोणिका विस्तारित हे। उहें, आने द्रोणिका पूर्वी उत्तर प्रदेश ले मराठवाड़ा तक बने हे। एखरे प्रभाव ले छत्तीसगढ़ के कोनो-कोनो जगह काली थोरकिन बरसा हो सकथे। अब आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के आने-आने जगह सड़क दुर्घटना म सात लोगन के मौत, दू झन गंभीर रूप ले घायल। स्कूल शिक्षा विभाग ह गर्मी छुट्टी म प्रदेश भर म समर कैंप के करत हे आयोजन। लइका मन ल खेल-खेल म दे जावत हे साक्षरता अउ संख्या ज्ञान। अउ प्रदेश म भारी गर्मी के बीच काली हवा गरेर के संग एक दू जगह म थोरकुन बरसा अउ गरज चमक के संग गाज गिरे के संभावना। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।